तेजा, तू तेजो नहीं, सूरो है। मैं थने प्रसन्न होय वरदान देऊं हूँ, तू थारे कुळ रो कुळ देवता होवेला। आज सूं थारे कुळ में काळे रे खायोड़ो नहीं मरेला। थारे नांव री ताती बांधता पाण केड़ो ही पवन लागोड़ो होवेला, उतर जावेला। लोग हळों ती हळ जोत्यां पेला थारी पूजा कर हळ जोतेला। आ म्हारी अमर आशीष है। नागराज सूं अमर आशीष ले तेजो सांडिया चरावता देवासी ने हेलो मारियो। ओ सांडियाळा सवार। हाँ सा। अरने आजे भाई, काई नाम है थारो? आसो देवासी। आसू, अबकी बेळा में काम आवे जिको ही घर को, तू ही म्हारे घर को है बीरा, म्हारो एक काम कर दे। हुकम करो। मैं आज बासक राजा ने बचनां रो बांध्योड़ो बम्बी आय पीढ़ियां रो बैर चुकाऊं हूँ। काळे रे डसियां पछे तू म्हारो मोळियो पनेर मूता रायमलजी के घरां पूगतो कर दीजे। जो हुकम। आसू, पेमल मने पनेर में ऊभी उडीकती होवेला, तू उणने धीरप बंधाय साचोड़ा समाचार कह दीजे। कहजे, पेमल, होणहार ने नमस्कार है।